सरकच सिंधीअ जी शाइरी तव्हांजी नज़र कजे थी, यकीन तव्हांखे पसंदि ईंदी। हर मुंहिंजो शहर वा क़ैदी जियां ऐं घिटीअ घिटीअ खे घेरो आ। ऊंदाह जो समुंड पियो जाॻे थो, तो कीअं चयो त सवेरो आ। धरतीअ जे ॾुखनि खे को सम्झे, सरतीअ जी अखियुनि में को घूरे। सदियनि जी सदाउनि ते सोचे, तारीख़ विञायो पेरो आ। खुशबूअ जे कूड़नि ऐलाननि, बदबूअ जा लश्कर आंदा आहिनि। बंदिश त ज़बाननि ते आहे, एहसास त ॿेरो ॿेरो आ। मूं तोखे सॾ ते सॾु न ॾिनो, हा तुंहिंजो मां ॾोही आहियां। मां तो ॾे 100 भेरा ईंदुसि, तूं मूं ॾे हिकिड़ो भेरो आ। हथ मुंहं ऐं कपिड़नि मेरनि सां, आ मूंखे मूं जहिड़ो प्यारो। मां प्यार उन्हीअ सां कीअं न कयां, जो दिलि जो किथे पिन मेरो आ। ही पेच अखियुनि जा पातल आहिनि, ऐं रूह जा रंग पिजातल आहिनि। मन गजराए त छिनो न वरी, को कचीअ सुट जो ढेरो आ। ही माण्हू मुंहिंजी धरतीअ जा, ही माणा मुंहिंजी सरतीअ जा। को आह आह को ॻोढ़ो आ, का दिलि आ को जेरो आ। हिक तुंहिंजी मन बेपरवाही, ॿी मुंहिंजी दांह ही सायल। ही तॾहिं त दहशत गर्दीअ में आयो न कॾहिं को फेरो आ। जंहिं राह मथां का बाहि ॿरे, ऐं शोलो शोलो आह उथे। मां रत रुनसि ऐं फतिकिस पे, हू रहियसि त खिल में खेरो आ। वण वण न वढियो, अड़े ऋण न कयो, ही पंछी कहिड़े देस वञनि, जो सरकश टारीअ टारीअ ते वीचारनि जो वाहेरो आ।